लोको काई चालू? हा। भाईयो, अब आपणे समोर कॅसेट रूपेती विचार मा आबे लगू कमीत कमी 15 ते 16 भाग आपणे लोक पुचायो। अन अब म 18वे भागेन सुरुवात करूचू, तो ओरे माई एक प्रकारे आपणे समाज रूढी अनुसार जगद्गुरु सेवादास महाराज, जेतालाल महाराज, बामणाजी महाराज, सामकी याडी, जे समाजेरो एक प्रकारेर भूषण छ आणि ओ उद्देश खाली म तमारे समोर जेतालाल महाराजेर जन्म करतानी एक कॅसेट रूपेती विचार तमारे लगू दूचू। तम शांत चित्ती सांभळियो। धन्यवाद देतानी भजनेन सुरुवात करूचू। सद्गुरुनाथ महाराज की। जय शंभो तू गिरजा तनया, शिव शंकर तू लंबोदरा। जय शंभो तू गिरजा तनया। जय शंभो तू गिरजा तनया, शिव शंकर तू। जय शंभो तू गिरजा। ओम नमो तू ओंकार मूर्ति, अर्धांगी याडी पार्वती। अरे दिगंबरा हो दिगंबरा। जय शंभो तू गिरजा। ओम नमो तू ओंकार मूर्ति, अर्धांगी याडी पार्वती। अरे दिगंबरा हो दिगंबरा, शिव शंकर। जय शंभो तू गिरजा। हाथ शंख त्रिशूल भाला, रुद्राक्ष के गल में माला। विशांबरा हो विशांबरा तू। जय शंभो तू गिरजा। हाथ शंख त्रिशूल भाला, रुद्राक्ष के गल में माला। अरे विशांबरा हो विशांबरा तू। जय शंभो तू गिरजा। जय शंभो तू गिरजा तनया, शिव शंकर तू लंबोदरा। जेरो अनंत जन्मेरो उपकार आपणे उपराई छ। करतानी ओन प्रथम मा प्रार्थना करतानी ओरे बाद आ भजनेन सुरुवात करेवाळो छु। तो ओरे आंग तीन तिलकांग को भस्म लगावे, सिर जटे में गंगा होवे। परमेश्वरा हो परमेश्वरा तू शिव शंकर तू। जय शंभो तू। तू समंदर है तो बाहर आ, हिसारे। तिलकयांग को भस्म लगावे, सिर जटों में गंगा वाहे। परमेश्वरा हो परमेश्वरा तू। जय शंभो तू। क्षेत्रेरो परमेश्वर आपणे समोर। मेरे भाइयो, एक प्रकारेर ओर स्तुति वर्णन करतानी ओर नामेर धावा अरदास जय जय मनेती केतु आवछ। ओ उतराती म डम डम डमरू नाद सुनावे, दास मोहन तेरे चरणों में आवे। भक्तवरा हो भक्तवरा तू। शंभो गिरजा तनया। ए डम डम डमरू नाद सुनावे, दास मोहन तेरे चरणों में आवे। भक्तवरा हो भक्त शंभो तो गिरजा। करतानी मेरे भाई। तो मारू विराट। जसे जसे प्रसंग पड़े, वसे वसे तरार अवतार लेतानी तम हमारो कार्य कीधो। मेरे भाइयो, जना जगतगुरु सेवादास महाराज समाजेर माई जन्म लीधो, कारण समाजेर उद्धार करे सारू अनेक तरेर मार्ग सिकायो। मार्ग सिकायर बाद पूर्ण देश फरतानी आ रुईर माई छावणी दिनो। जना जगदम्बा देवी सेवादास महाराजेन केलाग कि महाराज, अब से कार्य पार पड़गे, अब सेवटेरो मारे एक विचार छ, तू वाया कर वाया। वो वक्ते पर जगतगुरु सेवादास महाराजेन समजगी कि जना नव ते त्रास लेतानी मारे सोबत फरतानी मन मारो जागोजाग विजय कीधी। अन अब शेवट कच मन वाया कर करतानी तो मन हनु वाटच कि मार शेवटेरो क्षण आवगो, शेवटेरो क्षण। जना सेवादास महाराज जगदंबा देवीन केलागो, याडी, मन वाया कराय रावजी, मार भाई छ, ओनेन वाया करा, ओनेन बाल बच्चा छ, ओनेर वेल मांडवान लेजो, तू मार लार मत लाग, मार लार मत लाग। असे त्राती जना सेवादास महाराज जगदंबारो ओनोरो वाद चालच, ओ ठिकाणे प्राई जगदंबा कर केरी वाया रे, पच वारस केन नेमाया रे। जगदंबा कर केरी वाया रे। जगदंबा कर केरी वाया रे। जगदंबा कर केरी वाया रे। जगदंबा देवी सेवादास महाराजेन के परती। जना सेवादास महाराज ओर ए प्रश्नेर उत्तर देरो छ। याडी, मन वाया करतानी मार बाल बच्चार तोन आशा छ। जय रावजी, मारो भाई बदू, ओन बाल बच्चा छेनी। 12 वर्ष वेगे वाया करतानी, ओन पुत्र द, ओर वेल मांडवान लेजो, मन समाधान, तोन समाधान। पण तू मारे लार मत लागेस। म ये वाते नामंजूर छ, नामंजूर। आदि माया कर केरी वाया। सोने सरीक नर दय काया। निसबळ कोनी गमावा रे। जगदंबा कर केरी वाया रे। आदि माया कर केरी वाया। सोने सरकी नर दय काया। निसफळ यन कोनी गमा। जगदंबा कर केरी वाया। जगदंबान नक्की मालम। एर व्रत ब्रह्मचारी छो। आणि ब्रह्मचारी वेर नंतर ई माटी कोई साधारण छेनी, व्रतेर भंग करे सरीको छेनी। पछ आपण बदू नायकेन जरूर फलपुत्र देई चाया, असे उद्देशेती सेवादास महाराजेन आदेश दिनी, आदेश। हपा बदू पुराचारी एक वेल कला ओनोरी अनेक। सुख आनंद ओम समाया रे। याडी कर केरी माया रे। जना सेवादास महाराज जगदंबा देवीन कच, याडी मन दिनी काई, मार भाईन दिनी काई, हापा, बदू, पुरा, सेवा, ए एकच केरी वेल जर चलाईन केरी बाल बच्चा जर वेगे, तो ओर माई तोन आनंद जाय के लागो। करताणी जगदंबा देवीन समजाताणी सेवादास महाराज केरोच, जगदंबा दिनी रे विभूती। भाया दे दे रे तारे हातेती। तारो नाम जगेम चलाय रे। जगदंबा कर केरी माया रे। हानू कई प्रति जगदंबा देवी सेवादास महाराज केलाग, सेवादास, पछ ई कार्य तारे हातेती वेई चाय। कारण तार हातेती जना विय, जना क लगो, ऊ कीर्ति, ऊ नाम जगेर माई रिय, जते लगू चंद्र सूर्य छ वते लगू। करताणी मेरे भाइयो, जगदंबा देवी विभूती। भाया दे दे रे तारे हातेती। तारो नाम जगेम चलाय रे। जगदंबा कर केरी माया। करताणी देवी जगदंबा सेवादास महाराजेन आदेश दिनी की विभूती तारे हातेती द आणि तारे हातेती से कार्य वेवाळो छ। असे तरेती मेरे भाइयो, भाया रूप लीधो डोकरारो। महारोगेती सारी वेळारो। मारो प्रसाद न जावा वाया रे। जगदंबा कर केरी माया। करताणी बदू नायकेन घरेवाळो छेनी, घरेवाळो। ई कल्पनार त्रस्त वेरे ते जना मुक्ताबाई सेवादास महाराजेर जगदंबा देवीर अंतकरणेती तन मनेती ओर नेमेर माई ओर वर्तेर माई चालती ती। जना येर माई, नकलेमा, सुंगेमा। जना आव देव जरूर मनक्यान प्रसन्न वच, पण कना वच, जना भक्तेरो भाव पूरेपूर वना आ समजेर माई आवच, जना वन भेट दच। अन भेट देर नंतर ओर उद्धार। पूजनीय माता पिता करणारी चैतन्य शक्ती जगद्गुरु। अजून सूचना केली, भाया, काय काळजी कर। मारो प्रसाद न जावा वाया रे। ए जगदंबा कर केरी माया हो। कारण सेवादास महाराज असो कोई रूप लीधो, एक कमीत कमी 60-70 वर्षेरो डोकरा आणि डिलेप सारी महारोग, आंगळी टूटरी, डिले माईती लोई राद चालरी, अन असे रूपेर माई, असे अवतार माई, एक एक खाळ्या गामेर शेजारीर माई, आणि वो खाळ्याप जान बेसगो, खाळ्याप जान। बेसगो। खाळ्याप जान बेसगो, खाळ्याप जान। बेसगो। आगटीत कीधो रे करणी। वेरी घाटे लोट भर पाणी। मोहन केरो कळी कोनी माया रे। हा भाई। बोलो, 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 बोलो रे। आगटीत कीधो करणी। वेरी घाटे लोट भर पाणी। मोहन केरो कळी कोनी माया रे। बोलो, बोलो, बोलो सेवा भाया रे। आसे तरारो रूप लेताणी खाळ्यारे पाण्या घाटे पर जाताणी बेसगो। जना मुक्ताबाई आ धोळेरो ओलडा भरलेताणी खाळ्या पर धोयेर एक निमतेती वाट पकड लीधी। अन वाट पकडेर नंतर जना ई डोकरा एक पटपडा बेसताणी डिले माई जे लोईती कपडा लपकारे ते, ओ कपडा ओर हातेती धोयेन लगो, धोयेन। जना मुक्ताबाई ओन देखलेर बाद ओन अतरी कोई दया आवगी। जेरे कन दया, क्षमा, शांतीरो भंडार छ, ओरे कन दया जरूर उत्पन्न वच, उत्पन्न। जतो दया उत्पन्न छ, वतो भेदभाव रेनी, भेदभाव। कारण मुक्ताबाईरो भाव देवी, देवी भायान खुनावा। प्रसादी हुदी झलावा, बाईर देखन घबरावा। अगाध महिमा अफाट मूर्ती भव्य दिखावा, परसन वेगो सेवा भाया रे, दुनियारो रोग मिटागो रा। मुक्ताबाईरो भावा, देवी भायान खुनावा। प्रसादी हुदी झलावा, बाईर देखन घबरावा। वा भाई वा, भाई वा। अगाध महिमा अफाट मूर्ती भव्य दिखावा। सेवा। जना मुक्ताबाई ओरे सामू देखच, जना ओरो रूप, ओरो रंग अतरा कोई भयानक छ। मेरे भाइयो, सारी कपड़ा लोईती लपटारे। अन ओर कपड़ा वो धोरो छ, जना ओ बाईन दया उत्पन्न वेगी, दया उत्पन्न। दया उत्पन्न वेजार नंतर अंगारा, ए अंगारा विभूतीरो फळ, मुक्ता कट जाय काळ। ए बो भाई बो। आशीर्वाद मारो, आशीर्वाद मारो अटळ। आसो विया तोन बाळा। ए बोल भाई बोल, भाई बोल। त्रिभुवनेमा नाम चलाया, हट तारो काळ। अंगारा उदीरो फळ, मुक्तारो कट जाय काळ। आशीर्वाद मारो अटळ, आसो विया तोन बाळ। बोल भाई बोल, भाई बोल। त्रिभुवनेमा नाम चलायो, हटो वरो काळ। दुनियारो रोग। मेरे भाइयो, जना ओरे भावेन, ओरे विचारेन देखताणी सेवादास महाराज ओ मुक्ताबाईन समजायेन, बाई, सासरवासो मनक्या, आणि म रोगेती पिडारो छु, मार कपडा सारी रक्तेर माई लपटारे छ। कदाचित तारे सासू ससरेन कोई जाताणी जर के दिय, बेटा, तोन तकलीफ विय, तोन घरे माईती बार काढ दिय। असे उद्देशेती उ सेवादास महाराज मुक्ताबाईन समजावतो, मुक्ताबाईन समजावते। तू मार कपडा मत धो, मत धो। असे तराती समजार बाद भी मुक्ताबाई मानेनी, जबरीती कपडा हाते माईती लेन धोच। ओकते पर सेवादास महाराज ओन विभूती दिनो, विभूती। विभूती दिनो, विभूती। लगबग बाई घर आई, नानकेन बात बताई। एकांते बेटे रे दोई, बाबू दिनो दवाई। वाह भाई वाह, भाई वाह। वो दाड़ेती दन टळगे बाळ पेटे माई परसन। लगबग बाई घर आई, नानकेन बात बताई। एकांत बेटे रे दोई, बाबू दिनो रे दवाई। बोल भाई बोल, भाई बोल। वो दाड़ेती दन टळगे बाळ पेटे माई। जना मुक्ताबाई ओरो भावेन देखताणी प्रसादी देर बाद उ बाई प्रसाद खालदी। देखन रूप अफाट देखन घबऱ्यागी। जना असो कोई विचार पडगो। जना सेवादास महाराजेर प्रसादी लेताणी लगभग घरे सामू आताणी एक दन एकांतेर माई बेसताणी बदू नायकेन केरी छ, बदू नायकेन। तो केलागो, सेवादास महाराज, मन खाळिया पर आताणी ओर सरीको रूप आणि आ देखी तो केलागो मार आंखी सुद्धा मिचागी। अन वो केलागो मन प्रसादी दिनो छ, प्रसादी। अन वो प्रसादीरो फळ केलागो जरूर मन घडगो आणि मार केलागो दन टळगे, दन। रोकते प्राई दनेती दन पडे लागो। अश्विन मास माग लागो। ए वा भाई वा। बदू नायक केलागो, जेतारो जन्म वजी वेगो। ए बोल भाई, बोल भाई, बोल। पंजो भायारो छाया देवीर वात बतागो परस। दनेती दन पडे लागो, अश्विन मास माग लागो। ए वा भाई वा, भाई वा। बदू नायक केलागो, जेतारो जन्म वजी वेगो। ए बोल भाई बोल। भायारो छाया देवीर बाळ वे लागो परस। जना मेरे भाइयो, ओ प्रसादी कंती सेवादास महाराजेरे ओ उदी कनेती गर्भ रेगो आणि 9 मिना 9 दन भराय नंतर माघ मिनार माही, अश्विन मास माघ मिनार माही ओ जेतालाल महाराज जन्मेन आवगो, जन्मेन आवगो। जना वोन सेवादास महाराजेरो आशीर्वाद, जगदंबा देवीरो आशीर्वाद आणि ऊ बाळ दनेती वाढे लागो, वाढे लागो। बढे लागो, बढे लागो। 1.25 मिनारो बाळ असो करे लागो खेळा। इतिहास वोरो यादळा भायारे चरणेम लोळा। दास मोहन भजन रूपेती परोरो माळा परसण। जना मेरे भाइयो, बाळ जन्मेन आवगो आणि मिना 1.25 मिना वेगे आणि 1.25 मिना वे जाय नंतर बाळ साधारण दनेती परमेश्वरेर कृपा वाढेन लागो, मोटो वे लागो। जना काकेर मया पाडन एक दन मुक्ताबाई सेवादास महाराजेरे मुंड्यांग लाताणी पगेम फेक दिनी, पगेर माई। पगेम फेक दिनी, पगे माई। 1.25 मिनारो बाळा असो करे लागो खेळा। इतिहास वोरो यादळा भायारो चरणेम पाळा। दास मोहन भजन रूपेती परोरो माळा परस। जना मुक्ताबाई जेतालाल महाराजेन पगेर माई लाताणी फेक दिनी। जना जेतालाल पेटेती सरकतो, सरकतो, सरकतो सेवादास महाराजेरे अंगुठा कन चलोगो, अंगुठा कन। आणि वो अंगुठान पकडन चुचेन लगो, चुचेन। चुचेन लगो, चुचेन। जना मेरे भाइयो, फुटी अंगुठान दुधेरी धार, जेतालाल शेषेरो अवतार। फुटी अंगुठान दुधेरी धार, जेतालाल। फुटी अंगुठान जेतालाल। फुटी अंगुठान दुधे अंगुठा पकड लिदो आणि वो अंगुठान पकडन जना चुचच, जना ओर माईती दुधेरी धार सुरू वेगी, सुरू। काके माई बाळ लेन आई भाया कन। फेक दिनी पगे माई चुच अंगुठान। जशी चाले अमृत धार जेतालाल। ए फुटी अंगुठान दुधेरी धार। काके माई बाळ लेन भाया कन आन। भगवानेर कृपा। मेरे भाइयो, ज्याला देव तारी, त्याला कोण मारी। सेवादास महाराजेरे पगेर माई जेतालाल महाराज पडोछ आणि अंगुठान चुचछ, ओकते पै दुधेर धार, जसे प्रकारेर अमृत ओरो नाम की भगवानेर प्रसादी कोण कछ। कारण मेरे भाइयो, जेतालाल दनेती वाडेन लगो, वाडेन। लगो। पराशान कीदो, दूध मोटो वे लागो। खेळ खेळे माई 12 वरसेरो वेगो। एक दन सुचायो विचार। ए फुटी अंगुठान दुधेरी धार। पराशान कीदो, दूध मोटो वे लागो। खेळ रमेरे माई 12 वरसेरो वेगो। एक दन सुचो रे विचार। फुटी अंगुठान दुधेरी धार। अरे भाइयो, कारण जेतालाल महाराज घर जायरो पत्तो छेनी, सारो दन वतच रम। न वत रमेरे बाद भूक लागेरो पत्तो छेनी, रोयरो पत्तो छेनी, असे तरेर ओर काही दन चले गे। अन जाता जाता जेतालाल महाराज ओज बापूरे दरबारेर माही 12 वर्षेरो गो, 12 वर्षेरो। मेरे भाई, केरो बात म अतरा चटपटेती बोलरो छु, कारण कॅसेट एक धोरणेती। म एक धास्ते विचार की जेणेकरून आपण सुधनेचो, आपण विचारीचो, आपण से वातेर विचार करेवाळ छा। करतानी म एक शॉर्टकटेर माई तमेन ये विचार मांडरो छु। तो वो कसे सारू? की देवे सारू, देवेर भक्ते सारू, देवेरो कतराको जिवाळा छ, जिवाळा। करतानी जना मुक्ताबाई परही सेवादास महाराजेरो भरोसो र आणि खरोखर वर प्रसन्न वेतानी असो एक पुत्र वर पेट जन्मेन आयो की जे तीन भुवनेर माई झेंडा लागो, झेंडा। लागरो। समजदार वेगो जना ओन कळे लागो। आसाराम रुई माई ओरो झिगला भी जागो। जहाज लोटो समुद्रेरे पार झाला। ए फुटी अंगुठान दुधेरी धार। समजदार वेगो जना ओन कळे लागो। फासाराम रुई माई झिगला भी जागो। जहाज लोटो समुद्रेरे पार। फुटी अंगुठान दुधेरी धार। 12 वर्षेरो जेतालाल वेगो। जना पछ जेता घर जायरो पत्तो छेनी। ओज पाले होड्यांग, ओज बंगला होड्यांग रमुकर सेवादास महाराज। जना जेतालाल महाराजेन समजन लगो, जना लेताणी पछ करमणूक करे सारू फासारो डाव सुरुवात कर दिने। जना फासा रमरे आणि गोटी बराबर फेकते जाव, एकेमेकेन मोजते जाव। आणि एक डाव काई गम्मत वेगी। जुरी 12 कोसे पर हैदराबाद जना भागा नगरे सामू लदणी गीती। जना ऊ जुरी सेवादास महाराजेरे दर्शने सारू आयतो। जना सेवादास महाराजेरो अभाव ओळखतानी ओर उपराई पक्को भाव रकाड मेलो तो, भाव रकाड मेलो। जना ऊ व्यापारी समुद्रेर पर माल ले जातो तो एक दन भयानक अस वेळ आवगी, समुद्रेन लाट छुटी, जना ओ सागरेर माई ओर नाव डुबेन लगी, लाखो रुपयारो माल र, जना ओ मालेन, ओ नावेन लोटे सारू, एन आधार दे सारू, सेवादास महाराजेन प्रार्थना कीदो, जना सेवादास महाराज फासा रमतू रमतू ओ जहाजेन लोटो, जहाजेन। जेतालाल केरो गोटी कम जादा वेगी। सेवादास केरो जुरी जहाज रे डुबगी। लोटा दिनो रे आधार, जेतालाल। फुटी अंगुठान दुधेरी धार। जेतालाल केरो गोटी कम जादा वेगी। सेवादास केरो जुरी जहाज रे डुबगी। नाव लोटो दिनो रे आधार। फुटी अंगुठान दुधेरी धार, जेतालाल। सेवादास महाराज फासा रमरो, रमता रमता गोटी वरपर वेगी। जना जेतालाल महाराज केलागो, महाराज, तमार लक्ष किमो छ केलागो। जना जेतालालेन समजाय सारू सेवादास महाराज केलागो, अरे केलागो, एक दुरीर झाज पाणीर माई डुबगी ती। आणि ऊ मन हाक मारो, मार लक्ष वोवडी चलोगो करन, जना केलागो, गोटी सामू नजर कम ज्यादा वेगी, कम ज्यादा। जना जेतालाल महाराज हासेन लगो। महाराज, जुरी 12 कोसे पर छ, अन तम अतरी दूर छो, अन तम केरो छो आते ती झाज लोटे करताणी, कुकरन सक्य छ केलागो। जना सेवादास महाराज प्रूफ करे सारू झिगला वतायो, झिगला। जना सेवादास महाराजेर झिगलार बाई भिजागी, बाई। जना जेतालाल महाराजेन वताय परती, जेतालाल महाराज ओरे बदलेर माई अब भयानक विचार कीदो, अन विचार करेर बाद, ए जेतालाल हास भाया, जेतालाल हास भायान पूछे लागो। 12 कोसे दुरी तोन पतो कुकर लागो? भाई बोल। कुकरन पुरायो रे आधार? फुटी अंगुठान दुधेरी धार। जेतालाल महाराज हासेन लगो, सेवादास महाराजेन केलागो, महाराज, ई कुकरन सक्य छ केलागो, 12 कोसे म्हणजे काई तमारा आवडा काई हात लांबो छ? मेरे भाइयो, जना सेवादास महाराज वेताणी केलागो, जर तोन खात्री न विय, तो ई बात केलागो तोन एक दन घडन आय, घडन। ऊ जुरी एक दन आता आयवाळो छ, आता। वोरे उपरती जेतालाल महाराज आंगेरो भविष्य भक्त आणि भावेरो काई संबंध छ, एरे बदलेर माई सेवादास महाराज आचे तराती विचार छ, आचे तराती। विचार। आचे तराती विचार। सेवादास बापू वजी समजान केरो। पुराणेम वाचो जना मन, ए मन लागो खरो। जना कीदो मोहन प्रचार सेवादास। फुटी अंगुठान दुधेरी धार। सेवादास बापू आजी समजान केरो। पुराणेम वाचो जना मन लागो खरो। जना कीदो मोहन प्रचार। ए फुटी अंगुठान दुधेरी धार। असे तरेरो सेवादास महाराज समाजेर माही जन्म लेताणी चलोगो मेरे भाइयो। आणि जन्म कसे सारू लिधो? तम हमनेन एक प्रकारेर वळण लाग, तम हमनेन एक प्रकारेर संस्कार जड, आणि वो आधारेती आपण जगा, असे सारू भयानक मोठे मोठे कार्य कीदो। पण वो आपणे लक्षेम आई कोनी, लक्षेम आई? आपण काहीतरी आपणे सोबतेरो किंवा आपणे संगतेरो एक व्यक्ती छ, एक माटी छ, हनु करताणी समज लिदे। कारण आवडा व्यक्ती सेवादास महाराज स्वर्गवासी हुओ विय, तो वोन कारणीभूत तम हम छा, तम हम। करताणी केरो छ। भाया रे, सेवा रे। आजो रे, देखो रे। वाह भाई वाह। ए माया कोनी कळी तारे गोरमाटीन। ए वाह भाई वाह भाई वाह। गमा दिने रे तोन दारू बोटीम। ए बोल भाई बोल भाई बोल। सुनते ही ना जा देवळ मठेमा। ए खुश वेना बेटे बाप, ए खुश वेना बेटे रंग मजा लुटेना। आजो रे। भाया रे सेवा रे, आजो रे देखा रे, मेरे भाइयो, पच कना केरे छा, जायेर बाद। कारण मेरे भाइयो, माया कोनी कळी तारे गोरमाटीन, गमा दिने तोन हम दारू बोटीम। मेरे भाइयो, अब धुंडते हिंडा छा देवळ मठेमा, खुश वेरे छा, रंग मजा लुटेना। असे तरेरो, मेरे भाइयो, लारती साप चलोगो आणि घिसणेन कुटरे छा, घिसणेन। कुटरे छा। सेवादास राम वोरो। भक्ती कीदो रे बापू भक्त बणेना। ए बोल भाई, बोल भाई, बोल। ए गोरून कीदो भेळा। वा भाई वा। ऊ भक्तीरो लीदो टिळा। बोल भाई बोल। कपाळेन लगा मेलो माळणी रे। सेवा रे देखा। ए माया कोनी करी बापू। गमा दिने रे तोना। सुनते ही ना जाते वाला मदे। वो वक्ते पर सेवादास महाराज, मेरे भाई, जना जेतालाल महाराज सेवादास महाराजेन पूछच क महाराज, अतरी दुरेती क लागो जिवाळा लागच को? कारण वो 12 कोसेप छ अन आपण कमीत कमी अतरी दूर छा। अन अतरी क लागो तार हात सासीज भिजागो। येन कारण काई छ? जना वो वक्ते पर सेवादास महाराजेन एक प्रकारेर उपदेश करोच जेतालाल महाराजेन। जेतालाल महाराजेन? म्हणजे जेतालाल महाराजेनच कोनी, तम हमनेन सुद्धा उपदेश छ, उपदेश। उपदेश छ, उपदेश। सेवा भाया केरो। वजी जेतालालेन। वा भाई वा, भाई वा। मान मान जेता मारे बदलेन। अरे भाई वा। आया एक दन कन। काशी तोन भेटेन। भाई वा, भाई वा। कळ जाय तारे मने। जना जेतालाल महाराजेन पटान को की एक दन जुरी क लागो आते लुगाई आयेवाळो छ। पछ जेतालाल महाराज पूछच की महाराज, ई अतरा भला करे सारू मनक्यान काई करणो लागच? वो वक्ते पर सेवादास महाराज के लागो, जना जना संकट आवच के लागो, जना भक्त मन तन मन धनेती मार नामेर काई नवस कबूलो छ, तो के लागो, वो टाइमेन म प्रसन्न वेतो रुचु, प्रसन्न वेतो। कारण देवे सारू भाव चावछ आणि भाव एक रुपयाती आपण नवस कबुलाचा। काई क बापू, तार मळेर क सवा मळेर, पाली क सवा पालीर म काईतरी करियू आणि प्रसाद फेरियू। जना क लगो हमनेन वोपरे दया आवच, दया। जना जगदंबा देवी दया करच, दया। पछ महाराज, संकट आय पराई कतरा खंडीरो कबुलणो लागच क लागो। जना सेवादास केरो जेता रे लालेना। सवा खंडीर पंगत करन। वा भाई वा, भाई वा। ए देणो लागो वोन। वा भाई वा। बोले 52 फेरून। बोल भाई बोल। जना पावच भगतेन। वो वक्ते पराई सेवादास महाराज के लागो, देख के लागो, संकटेर वक्ते पराई सवा खंडीर पंगत कबुलेरो किंवा सवा खंडीर बापू तार प्रसाद करियो। आणि मंगळवार दन के लागो, ओर नामेर छो, देवीर नामेरो। करन ओ दाड़ कलग ओर नेम छ, वो दाड़ ओर पूजा करणो लागच। अन जना कलागो, म ताबडतोब 12 कोसे परती काई, 24 कोसे जरी भी येतो कलागो, ऊ देवी आधार दच, आधार। जेतालाल महाराज रेताणी केलोक महाराज, अन संकट कदाचित आवगो कलागो, अन काळ जर पडगो, अन घरमाई अनाजच खायेन छेनी, किंवा एकांदी व्यक्तीन सवा खंडी घरी कोनी, सवा खंडी घरेम छेनी, तो पछ सवा खंडी लाव कतेती? तो कलागो ओर संकट जावो को? जना सेवादास महाराज रेताणी केलागो, अर जर कलागो सवा खंडी न घरेम विय, सवा पालीर सुद्धा जमच, सवा पालीर सुद्धा। पण दन मंगळवार चावच, मंगळवार। असे तरे सेवादास महाराज एक प्रकारे जेतालाल उपदेश कररो छ, तो यू कसे सारू की जते लगू उपदेश वेनी, ओते लगू मनक्यार अज्ञानपणो जायनी, अज्ञानपणो। जेतालाल केरो छ सेवालाल। मान मान बाबू तुम्हारे केळेन। आयो संकट कन। वाह भाई वाह। मंगळवार दन जान। बोल भाई बोल, भाई बोल। काळ आवगो खायेन। माया कोनी करी तारे, गमा दिने रे तोला। ढूंढते ही दादा देवा। बेटे, खुश वे रे बेटे, रंग मजा लुटेन। असे तारू मेरे भाइयो, नारायण महाराज, नारायण अंबोडा, एंद्रे समुती 5 रुपया सप्रेम हृदय मायच। धन्यवाद। बोर्डेचा केरे बदलेर माई, जेतालाल महाराजेरे बदलेर माई, की जेना करून भक्त आणि देवेरो काई संबंध छ, ए बाबतेर माई बोलरो छु। जना जेतालाल महाराज आचे तराती विचार होता, आचे तराती विचार। जना सेवादास महाराज प्रश्नेर उत्तर देरो छ, उत्तर। जेतालाल महाराज ताणी के लागो, जर के लागो काळ पडगो, घरेर माई अनाज लाभेनी आणि मंगळवार दन निसटगो आणि बदवारी जर संकट आगो तो पच काई करेरो, पच काई? जना सेवादास महाराज के लागो, अरे वेंडो, कुणसोई मंगळवार, काई के लागो, दुसरो मंगळवार थोडो यावाळो छेनी। ई मंगळवार जर चलो तो दुसरो मंगळवार आवच। मंगळवार दन कबूलेरो। आणि जे काही अनुभवेती आपणेन घडच, जर आपणे घरेर माई अनाज छेनी भा, प्रसाद आपणेन घडेनी, तो के लागो, मन बेलफूल बी चालच, बेलफूल बी चालच। जना जेतालाल महाराज कच, मान मान बाबू रे मारे केळेन। पान झडी मारे पान पडन। पान छेनी झाडेन, फुल छेनी वेलेन, कतेती लावा तोडन नी रे भाया रे। आजो रे। ए माया कोनी रे, गमा दिने रे तोला। ढूंढते हिंडा देवाळा वाटे। महाराज, जेतालाल महाराज केरो छ, भाया, जर कदाचित के लागो, एक भावडीर मिनार माई, पान झाडीर मिनार माई के लागो, से झाडेर सुद्धा पान झड जावच। अन वो वक्ते कदाचित संकट आवगो। अब झाडेन पानच रेनी तो फूल कतेर रिय? पच फूल न भियन संकट आवगो। पच कतेती लायरो के लागो। वक्ते सेवादास महाराज रेताणी के लागो, वेंडिया, फूल जरी न भिया, तरी मार उपरे अंतःकरणेती, जीवाळे करणेती जो श्रद्धाती, आ भाव रकाडेताणी मन प्रार्थना करच, तरी के लागो जगदंबा देवी, ओन पावच, ओन। असे तरेर विचार, आ सेवादास महाराज, जेतालाल महाराजेन उपदेश किदो, आणि उपदेश करेर नंतर, एरे विचार वेर बाद, पच जगदंबा देवी, सेवादास महाराजेरो, म्हणजे असो कोई संवाद चालो की जेणेकरून मान मान बापू रे मारे। जेतालालेरी सगाई करेना। विचार कीदो मने भाई रे, भाई रे। आजो रे, बोलो रे। माया कोनी करी तारे, गमा दिने रे। असे तराती काही दन जायेर नंतर सेवादास महाराज विचार किदो, जगदंबारो न ओरो वाद र, वायेरे बदलेर माई, पछ अब ऊ समय असो आवगो कि मार हातेती सेवा त वे जाई चाये। करतानी मेरे भाइयो, जेतालाल महाराजे सारू विचार किदो, 12 वर्ष रेगो, अब येर कतीतरी बाया नात्रा करणू लागिय। असे सारू मेरे भाइयो, आणो लागो रे, हजारी दोन आणो लागो। लाग रे, खेळारी भजने। अरे बेला रे मंदिर यात सुनो। आणो लाग्यानी रे। आवू, आवू के गो। गोर तारी वाट। मेरे भाइयो, प्रमोद चव्हाण, रायनार देवरवाडी, एनेर समुती 5 रुपया मंडळेन देणगी छ। एरे बदलेर माई धन्यवाद। तो मेरे भाइयो, केरो बात पछ सवा मिनार टपूर झडी र आणि वो झडीरे निमतेती सेवादास महाराज बदू नायकेन तण के लागो, भा, आपणेन आता मंदिर बांधेर छ। तो वोर सारू मजूरेर गरज र, करतानी बदू नायकेन मेलो, मजूर बलायो आणि मजूर काम कररे छ। सेवादास महाराज पालेम बेटो छ, पालेर माई। पालेम बेटो छ, पाले माई। 900 मजूर डेरा मान काम करत वही मलन। मारू बाबू बेटो र पाले रे। मारो माया बेटो र पाले। सेवादास विचार करन, काई बोल बदू नायकेन। काम सुरू करो रे दादा। काम सुरू करो रे बाबा। आपा नायक खोदरो धुडेन, बदू नायक देरो वजी भरन। जेतालाल दरे आपणा। माटी दे लागो रे भगवान। जना सेवादास महाराज पालेर माई बेटो छ। हापा नायक खोदन देरो छ, बदू नायक भरन देरो छ। जेतालाल महाराज सामकी याडी रे आणि 900 मजुरे रे माते प्राई ओलडा आपणान दच आपणान। जना सामकीर ओलडा आदर चालो छ। जना सेवादास महाराज विचार करतानी देखो, छोरी तो काळ सांभळ छ, पगेर माई पद्म झळकरे छ, आणि सवा हात क लागो ओलडा आदर छ, आदर। वो छोरीन ओळखतानी सेवादास महाराज कामेन बंद किदो आणि बदू नायकेन हाक मारताणी ओर सगाईर तयारी किदो, तयारी। जना सेवादास महाराज सामकीर सगाई किदो, जना पूर्ण गणगोत आपसवाळा से नाराज वेगे आणि नाराज वेर नंतर मेरे भाइयो, सगाई तोडना ये बाबतेर माई अनेक शब्देती ओन बोलेन तयारी किदे, तयारी। तयारी किदे, तयारी। जना बदू नायक विचार करन बोले लागो धर्मणी याडीना। याडी मान मारे वात, याडी मान मारी वात। काई केणो सेवा बापून, छोरी किदो जेतालालेना। काळ बुरसो बेनी ओन, याडी जोडसो बेनी जगे। जना मेरे भाइयो, बदू नायक नाराज वेगो, हपा नायक नाराज वेगो। जना अब भाया तो माने सरीको मनक्या छेनी। करताणी धर्मणी कन लग लगाय। याडी, भियान जरसेक समजान क कलागो। असो जेतालाल अंगारे सरीको मनक्या गोरो दीप आणि ओन छोरी किदोच कलागो तुका पवारे। माटी छ कलागो गरीब, छोरी छ काळभूर, जोड जमे सरीको छेनी। पण हम तो के सरीक छेनी आणि हमार वात काई मानेनी। पण तू कलागो ओन जाताणी समजा आणि ई सगाई तोडे लगा, सगाई तोडे ना। जना बदू नायकेर के परती माता धर्मणी सेवादास महाराजे कन चली जावा, सेवादासे कन बोले लाग मारे मोतीवाळेना। बेटा सांभळ मारे केणे, बापू सांभळ मारी वाते। सांभळ सेवक मारे केणेन, सारी लोक नाराज छनी गामेमा। जोड जमेनी जेतालाले, जोड सोबो कोनी बेटा बे। वो वक्ते पराई माता धर्मणी सेवादास महाराजेन समजाय लाग, सेवादास काई किदो कलागो, आपणन काई छोरीर काळ छ, आपणो नाम, आपणो गाम देखे तो कलागो, कवडा लांबो पुचडो छ। आणि तू एक गरीब घरेर माही काळभूर छोरी देखताणी जेतालालेर सगाई किदो, या हमनेन पसंद छेनी पसंद। असे तुक्या सरीक कलागो आपणन भयानक मळिया, तू ई सगाई तोड नाक, सगाई। जना सेवादास महाराज नाराज वेगो। यात्रा करे रे बात। मेरे भाइयो, लोक तो समझच कोनी कलागो। मलकेर माई लदणी फेरो, जागो जागे पराई सेन समजायो, भेळा किदो, आणि अनेक प्रसंग मार ऊपर हाताणी पडगे, वो प्रसंग म सक्सेस किदो। तरी कलागो लोकून तो पटोच कोनी, पण मार घरेर लोकून सुद्धा कोनी पटो, घरेर लोकून सुद्धा कोनी। हाक मारो जगदंबान, साई वेजो याडी तू आसी वेळेना। अब लेजो तारे सोगाते। याडी लेजो मानया सोगाते। घणो किदो येने रे सारू। पण कलागो जीव झाडे परेरो पकेरू। एक दन जायू रवडा। फेर कोनी आवरा दलबे। एक बार जन्म मळोच कलागो। आणि ई जन्म की जना जना जे जे आपल्यासी ठावे ते इतरासी सांगावे, साने गुरुनी सोडावे सकळ जना। कलागो, म अतरा इंदर सारू प्रयत्न करो छु, पण कलागो म जे बोलू छु, एर ऊपर इंदर विश्वास छेनी। जत विश्वास छेनी, वत रेन किंवा जीवन बितान कोई अर्थ छेनी। करताणी सेवादास महाराज जगदंबान प्रार्थना किदो, याडी, अब तू मन तारे चरणेर माई लेल, तारे पेटेर माई मन संभाल, असे उद्देशेती क्रोधेर माई नाराज वेताणी बेठो तो नाराज वेताणी। जना वो वक्ते पराई अब काई करेलो? विचार किदो ओरे मनेम, शेवटेरो सन मारो आवगो कना। जागा दे देणो माना रे, जागा दे देणो माना रे। सेवालाल बेटो नाराजी माई, धर्मी साथ वेतो तो चित्तौड़गढ़ेरे कालिका देवीरे मंदिरे माई। तेरवी रोपा दिनी रजा। याडी नी रोपा दिनी साथे लय। जना मेरे भाइयों, ये नाराजीरे माई सेवादास महाराज चिंतातुर वेगो आणि एक दन जगदंबान ओर फिकीर लागी। आणि फिकीर लागे परती धर्मी सातेन कल्पना वेगी। जगदंबा देवी सपनेम जाताणी, कारण धर्मी सातेन चित्तौड़गढ़ेर माई कालिका देवीर मंदिरेर माई सेवादास महाराज छोड़े आयो तो। जना ई खबर वो निरोप मालम वेगो आणि वो निरोपे सारू धर्मी सात सेवादास महाराजेन भेटेन आवछ तो, हा, सेवादास महाराजेन भेटेन आवछ तो ओ ठिकाणे पराई जगदंबा देवी, सेवादास महाराज आणि माता धर्मणी माता, धर्मणी। माता धर्मणी माता, धर्मणी। प्रार्थना कीधी जगदंबेन, भारी वेलाती भक्ती दिनी याडी तू येना। पण निष्फळ काया करण, निष्फळ काया करण। हात जोडन प्रार्थना करन, समजा दनी मारे भायान। येन वाया करा याडी, याडी वाया करा दनी। अतरी वेळेर माई सेवादास महाराजेन अनेक रूपेती माता धर्मणी समजाई। सेवादास महाराज मानेन तयार छे, सगाई तोडेन तयार छे। वो वक्ते पराई माता धर्मणी केलाग, पछे एक हट्ट पकड लीधी। बेटा, तू जेतालाल महाराज, तारो भतीजो वेर बाद आणि ओर वायार तू तयारी करोची, पण स्वतः बदलन तोन काई विचार छेनी काई? असे बदलेर माई जर म्हणजे आ प्रकरण माता धर्मणी चलाई, मेरे भाइयों, वो वक्ते पराई नाम भजेचा, नाम भजेचा। जगदंबोरी दावा करता। याडी मन परसण वेजोलिया। अग मारे। जगदंबान। अरे भाई वाह। परसन वेजोया माना वेळेना। कबूल किदी करारली रे। वाह भाई वाह, भाई वाह। सद्गुरुनाथ महाराज की, जगदंबे मातोसरी। आपणे समोर कॅसेट रूपी सेवा म समाप्त करू छु। ओरे नंतर आपणे लोगों संदेश 28वे कॅसेट, ये 18वे भागेर माई। म जेतालाल महाराज जन्म दिनो छू आणि वसत प्रकारे जेतालाल महाराज सेवादास महाराज टिकोदच आणि ई कॅसेट आपणे घरे घरे माई वापरी जाय आणि येरो अनुभव लेई जाय, असे तरार अपेक्षा करतानी मारे कार्यक्रमेन म समाप्त करू छू।